राधे श्याम, राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, राधे श्याम। राधे श्याम, बोलो। जय माता दी। मनसा देवी। जय माता दी। ज्वाला देवी। जय माता दी। चंडा देवी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। बावे आह्ली देवी। जय माता दी। बाला सुंदरी। जय माता दी। मंगला देवी। जय माता दी। चंडी देवी। जय माता दी। वैष्णो देवी। जय माता दी। वैष्णो देवी। जय माता दी। शेर सवारी। जय माता दी। सबसे प्यारी। जय माता दी। सबसे प्यारी। जय माता दी। जोतां वाली। जय माता दी। लाटां वाली। जय माता दी। भक्तों की रखवाली। जय माता दी। भक्तों को तारे। जय माता दी। दुष्टों को मारे। जय माता दी। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय। जयकारा मां लक्ष्मी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा मां काली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा मां सरस्वती दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। यज्ञनारायण भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अस सारे इस बार्डर दे लोक, बार्डर उप्पर रौह्ने आह्ले अस सिद्धे सादे लोक, गरीब लोक। मेहनत मजदूरी करियै खाने आह्ले लोक, हक हलाल दी कमाई करियै अस खाने आह्ले लोक। हर साल दी तरह एह् 17वां नवचंडी जग, नवचंडी जग मां वैष्णो देवी दे अस सब चरणें च बैठे दे आं। एह् जेह्ड़ा जम्मू ऐ ना, एह् माता वैष्णो देवी दे चरण न। किन्ने अस भागे आह्ले आं, किन्ने अस कर्मे आह्ले आं, जिनेंगी मां जगदम्बा ने अपने चरणें दे विच स्थान दित्ते दा। मैं तकरीबन सारे भारत देश च फिरेआ, पूरे भारत देश च, कन्याकुमारी धोड़ी, रामेश्वर धोड़ी, पर जिन्ने अच्छे लोक, जिन्ने सुखी लोक, जिन्ने दानी लोक, जिन्ने पुजारी लोक, मिगी साढ़े जम्मू दे लग्गे, इन्ने कुतै नहीं लग्गे महाराज। क्योंकि मैं पूरा हिंदुस्तान तीर्थें दे उप्पर गेदा रौह्ना। मैं रामेश्वर तमिलनाडु थोड़े दिन पैह्ले, जित्थे अब्दुल कलाम दा घर, राष्ट्रपति दा, ओह्दे घर भी गेआ मैं। महात्मा गांधी दे घर भी गेआ मैं, जित्थूं दे महात्मा गांधी रौह्ने आह्ले हे। सुदामा दे घर भी गेआ मैं, गुजरात च पोरबंदर ऐ। तो तमिलनाडु च ओह् पुच्छन लगे, "तुस कुत्थूं आए दे ओ?" में आखेआ, "जम्मू दा।" महाराज, उ'नें धरती बंदी इ'यां कन्नै हत्थ लाया, उ'नें आखेआ, "वैष्णो देवी।" दिक्खो, वैष्णो देवी कन्नै साढ़ी पहचान ऐ। आप बहुत अच्छे हैं, बहुत भाग्य आह्ले हैं, बड़े कर्मे आह्ले हैं, जेह्ड़े माता रानी दे चरणें च रौह्ने हो। तो माता रानी दी साढ़े सारे गै लोकें उप्पर कृपा ऐ। हर साल अस माता दे नां दा इत्थे अस जग करने आं। राम जी ने भी कीता हा। राम जी जिसलै लंका पर विजय प्राप्त करने लेई जा रहे हे, ते राम जी ने अगस्त मुनि गी पुच्छेआ कि इस रावण उप्पर, इ'नें असुर शक्तियें उप्पर मेरी विजय कि'यां होग? तो ऋषियें, गुरुएं, अगस्त मुनि जैसे ऋषियें आखेआ, "राम, तू नवचंडी जग कर, 9 दिन माता दी जोत बाल, अखंड जोत, 9 दिन कलश रख, 9 दिन माता दी पूजा कर, जिस दे उप्पर माता रानी प्रसन्न होई जाए, ओह्दी हर पासै फतेह होंदी ऐ महाराज जी, हर पासै ओह्दी जय जयकार होंदी ऐ। ओह्दे घर अन्न दी कमी नहीं रेही सकदी, ओह्दे घर धन दी कमी नहीं रेही सकदी, ओह्दे घर सुख शांति दी कमी नहीं रेही सकदी, क्योंकि सब कुछ देने आह्ली माता जगदम्बा महाराज।" जिसलै कृष्ण भगवान उप्पर कलंक लग्गा चोरी दा, ते कृष्ण भगवान उस कलंक गी धोने लेई मणि तुप्पन गे। ते महाराज जी, 15 दिनें दा टैम हा भगवान ने दित्ते दा, भी जे 15 दिनें में वापस आई गेआ ते खरा, ते नेईं ते समझेओ कि भगवान गी 23 दिन लग्गी गे। पिच्छू दा देवकी वसुदेव रोंदे रेही गे कि साढ़ा पुत्तर गुआची गेआ। ते नारद गी पुच्छेआ कि साढ़ा गुआचे दा पुत्तर कि'यां वापस लब्भग? तो नारद ने आखेआ, "वसुदेव, तू नवचंडी जग कर, जिस दिन जग दी पूर्ण आहुति होग, उस दिन तेरा गुआचे दा पुत्तर घर आई जाग।" ते कृष्ण दे माता पिता ने भी इ'यै केह्ड़ी नवचंडी कीती ही जेह्ड़ी अस करने आं इत्थै। ते जिसलै पूर्ण आहुति दा समां होई गेआ ते कृष्ण भगवान घर आइयै, कन्नै लाड़ी लेइयै आए, जामावंती गी लेइयै। ते मां प्यो खुश होई गे। एह् माता रानी दी पूजा अज्ज कोलू नहीं होआ दी। जिन्ने भगवान दे अवतार होए ना, उ'नें सारें गै माता दी पूजा कीती ऐ, जगदम्बा दी। एह् शक्ति ऐ, एह्दी शक्ति कन्नै अस बोला दे आं, एह्दी शक्ति कन्नै अस चला दे आं, एह्दी शक्ति कन्नै गै अस सब कुछ करा दे आं। तो हर साल दी तरह साढ़ा पूरे बार्डर दे लोकें दा, जिन्ने भी इस आर एस पुरा तसील दे विच बार्डर उप्पर ग्रां न, बहुत बढ़ी चढ़ियै तुस सैह्योग करदे ओ सारे गै मिली जुलियै। ते एह् जेह्ड़ा जग साढ़ा होंदा भाई, एह् कोई इक द'ऊं बंदे दे कन्नै नहीं होंदा ऐ। साढ़े सारे बार्डर दे लोक कट्ठे होइयै थोड़ी थोड़ी बिच औती पांदे न, पैसें दी, अन्न दी, शरीर कन्नै सेवा करदे न, ते तां जाइयै साढ़ा एह् जेह्ड़ा जग पूरा होंदा। ते 17वां नवचंडी जग ऐ इत्थै। अज्ज मां जगदम्बा दी कृपा कन्नै, मां वैष्णो दी कृपा कन्नै, मां काली दी कृपा कन्नै, मां सरस्वती दी कृपा कन्नै पूर्ण कीता जा दा ऐ। और इस मां अग्गें भी प्रार्थना करङ कि हे मां, जिन जिन भी तेरे इस जग विच औती पाई ऐ, 1 रपेआ भी दित्ता ऐ, दाने दा लप्प भी दित्ता ऐ, हे मां, तू दाती ऐ, दाती देने आह्ली होंदी ऐ। जिन जिन भी तेरे इस जग विच 1 रपेऽ दी भी औरती पाई ऐ, इक मुट्ठ दाना लप्प चौल पाए न, हे मां, जे तू सुना दी ऐ ते साढ़ी इ'यै प्रार्थना ऐ कि मां, उ'नें लोकें दे कोल कदें खाली निं होन, उ'नें लोकें दे अन्न धन दे भंडार कदें खाली निं होन। साढ़े साढ़े इस बार्डर दे सिद्धे सादे लोक, पूरी श्रद्धा कन्नै करने आह्ले, पूरी लगन कन्नै करदे न। में पैह्ले सनाई ओड़ेआ ऐ कि सिंपल लोक न, सादे लोक न, मता कुछ ते जानदे गै नेईं। सिद्धी सादी मां तेरी भक्ति जानदे न एह्। तो तेरे अग्गें साढ़ी इ'यै प्रार्थना ऐ कि जो जो भी कोई कामना लेइयै तेरे इस दरबार दे विच मां जिन्न सेवा कीती ऐ, तन मन धन कन्नै मां उंदियां मनोकामना पूरियां करेआं, कि उंदा होर ज्यादा उत्साह बधे, होर ज्यादा हिम्मत बधे, होर ज्यादा उ'नेंगी श्रद्धा जुड़े कि माता रानी इत्थै प्रकट ऐ। असें कोई इत्थै जायदाद बनाने लेई नहीं आए दे। असें सिर्फ इ'यै प्रार्थना साढ़ी कि अस पूरे बार्डर दे लोक कट्ठे होइयै ते कोई 9 दिन, 7 दिन बेहियै भगवान दी अराधना करी लै करचै, भगवान दी पूजा करी लै करचै। और इ'यै रस्ता ऐ जेह्दे कन्नै लोक बी बनदा ते परलोक बी बनदा, होर कोई रस्ता नहीं ऐ। इ'यै रस्ता लोकें दे तरने लेई, महाराज जी। तो मी चाहना आं, माता अग्गें प्रार्थना करङ, और संगत भी भगवान दा रूप होंदी ऐ, कि मेरी इ'यै प्रार्थना कि मी नेईं बी रवां ते तुस इत्थै जग भंडारे करदे रवो, पूजा पाठ करदे रवो। और एह्दे कन्नै केह् होग? एह्दे कन्नै साढ़े घरें च गरीबी नहीं औग, एह्दे कन्नै साढ़े घरें च दलिद्दरता नहीं औग, एह्दे कन्नै साढ़े बच्चे अच्छे कम्मां च जुड़ी रौह्ङन। और भगवान इ'नेंगी संभालग। जेह्ड़ा भगवान दे कारज च सेवा करदा, भगवान गी ओह्दी चिंता बनी जंदी ऐ कि इसी मी कि'यां चलाना ऐ। और मी दिक्खेआ, जेह्ड़े लोक पूजा पाठ करदे न थुआड़े आंह्ग लेखा, सज्जनो, ओह् कदें गरीब नहीं होंदे, कदें ओह् कुसै अग्गें तली नहीं टड़दे। उं'दे भगवान उं'दी आप रखवाली करदा ऐ। तो एह् जग 17वां नवचंडी जग अज्ज माता दी किरपा कन्नै, सारे देवी देवतें दी किरपा कन्नै साढ़ा पूरा कीता जा दा ऐ। असें 9 दिन होई गे अस देवतें गी सद्दे दे, 9 दिन होई गे अस इत्थै तीर्थें गी सद्दे दे, 9 दिन होई गे असें सारे तीर्थ, सारे देवी देवता, सारे पितरें गी बुलाए दा हा, असें आवाहन कीते दा हा मंत्रें कन्नै, उं'दे आशीर्वाद कन्नै बी साढ़ा एह् कारज होया। तो मेरी समस्त देवी देवतें अग्गें प्रार्थना ऐ, एह् जेह्ड़ी रौनक ऐ, मेला ऐ, देवी देवतें दी बदौलत ऐ महाराज। अज्ज असें उं'दी विदाई करनी ऐ ते आशीर्वाद लैना ऐ कि इ'नें बार्डर दे उप्पर अपनी किरपा बनाई रखेओ, इ'नें लोकें उप्पर थुआड़ी आशीर्वाद बने दा रवे, गुरुएं दा, संतें दा, देवतें दा, पितरें दा। तो भाई, बंदे दा ते कोई भरोसा नहीं होंदा, कैली के गिनती दे साह ना खरे कुल्ले पूरे होई जाने, कोई गारंटी थोड़े ऐ। पर मेरी प्रार्थना एह् ऐ कि एह् जेह्ड़ा तुसें कम्म पाए दा ऐ, एह् जब तक सूरज चन्न धरती रवे, अपने बच्चें गी, अपने सारें आखो कि करदे रहो, करदे रहो इसी। एह् करदे रहोगे ना ते तुसें कुसै चीजा दी कमी नहीं औग। तो मैं दिक्खा दा 9 दिन बड़ी माता भैनां, साढ़े भ्राएं, वीरें, नौजवानें, साढ़े बजुर्गें घरै दे कम्म काज छोड़ियै, अपने कम्म काज छोड़ियै बड़ी श्रद्धा कन्नै लोक बेचारे सेवा करदे न संगतां इत्थै। मैं इ'नें सारे संगतें दा बड़ा बड़ा धन्यवाद करना कि भगवान इ'नेंगी तंदरुस्त रक्खेआ, इं'दे घरें च बरकत करेआ कि इं'दी श्रद्धा होर ज्यादा बधे। तो एह् कुछ दो चार जरूरी सूचना न। साढ़े इस पंचैत दे सरपंच पिंका, एह् सत्तो आह्ली पंचैत दे साढ़े सरपैंच न ओह्, उं'दा इस आश्रम दे बिच बड़ा ज्यादा योगदान ऐ कि बाथरूम उ'नें आखेआ हा पिछले साल, ते इस बारी उ'नें बनाइयै दित्ते सानू। सरपैंच साहब दे नां दी ताड़ी मारो। उं'दी धर्म पत्नी भी इत्थै, और साढ़े पिंका सरपैंच भी बड़ा योगदान दिंदे न साढ़े इस आश्रम दे बिच। देना भी चाहिदा, की नहीं देना? क्योंकि सनातन है, सनातन लेई ते साढ़ा जन्म होए दा। तो दूसरा एह् है कि राम जी जिसले बनवास गी जा दे हे ना, ते राम जी दे पैरा कन्नै राम जी गी इक ठेडा लग्गा। ते जिसले ठेडा लग्गा, राम जी ने दिक्खेआ कि कैह्दे कन्नै ठेडा लग्गा ऐ, ते उत्थै इक हड्डी ही साधु दी, ऋषि दी। राम जी ने जिसले ओह् हड्डी चुक्की हत्था च, ते उस हड्डी बिचों राम राम दी आवाज आवा दी। राम जी ने उ'नें ऋषियें गी पुच्छेआ, जेह्ड़े उस जंगल दे ऋषि ही, कि हड्डी कुदी ऐ जेह्दे च राम राम दी आवाज आवा दी ऐ? तो ऋषि आखेआ, राम जी, तुस इक हड्डी गी दिक्खा दे ओ, थोड़ी अग्गें चलो, तुसें गी हड्डियें दा ढेर दसचै। इ'नें राक्षसें, रावण दे राक्षसें हजारां ऋषि निंगली ओड़े दे न, जेह्ड़े भजन करदे हे, उं'दे हड्डियें दे ढेर लग्गे दे न। ते अस इ'यै अरदास करदे हे कि कदूं परमात्मा औग इस धरती पर, ते सानू इ'नें असुर शक्तियें कोलू, निशाचरें कोलू साढ़ी रक्षा करग। तो राम जी ने उसलै ओह् हड्डी लेइयै ना ऋषियें दे सामने प्रतिज्ञा कीती ही। उ'नें आखेआ, जे मेरा खेतरियें दे घर जन्म होए दा, मैं इस हड्डी दी कसम खन्ना कि जिन्ने धोड़ी मैं इस धरती परा निशाचर खत्म नहीं करंग, जिन्ने धोड़ी मैं इस धरती परा राक्षस जाति गी खत्म नहीं करंग, इन्ने धोड़ी राम ते मन गी चैन नहीं होग, शांति नहीं होग। तो एह् साढ़ा सनातन है महाराज जी, प्राचीन चलदा ऐ। असें सनातन लेई करना ऐ और लोक भी बनाना ते परलोक भी बनाना। अच्छा, दूसरी सेवा इक होर ऐ जरूरी भाई। अज्ज दिक्खो, सेवादारें दे कन्नै गै एह् जग होंदे न। में पैह्ले तुसें सनाया, थुआढ़े सारें दे सैह्योग कन्नै जग होंदे न। असें इत्थै कुछ नहीं बनाना, सानू लोड़ भी है नहीं। सिर्फ असें कट्ठे होइयै बार्डर दे लोकें भगवान दा नां लैना। भगवान दे नां लैने लेई असें थाह्रा चुने दा ऐ। ते इ'यै मेरी प्रार्थना कि जब तक सूरज चन्न धरती र'वै, इत्थै राम राम होंदा र'वै। अस नेईं बी रौह्चै तां बी होंदा र'वै। अपने बच्चें गी तुसें एह् प्रेरणा देनी ऐ कि जाओ भाई, जग चलदा, वैष्णो माता दी कृपा प्राप्त करो। और साढ़े सतराइयें दे बिशु चिब, जिनें एह् डेकोरेशन कीती दी ऐ, उं'दे नां दी ताड़ी मारो। बिशु चिब ने फ्री डेकोरेशन, दिक्खो किन्ना अच्छा माता दा दरबार सजाए दा ऐ। नौजवान बच्चा ऐ। मैं माता रानी अग्गें प्रार्थना करंग कि हे माता रानी, एह्दी कमाई च इन्नी बरकत करेआं, इन्नी बरकत करेआं कि हर साल तेरी सेवा विच हाजर होवे। इसी मालो माल रखेआं। साढ़े सतराइयें दे बिच्छू चिब होर। तो दूसरे, मी दिक्खा दा 9 दिन दा कि आले दुआले साढ़े जिन्ने भी ग्रां हैन, बड़ी तन मन धन कन्नै सेवा करा दे न भाई। रोज भंडारे चला दे न, रोज जग चला दे न। केड्डी केड्डी दूरा लोक इत्थै आवा दे न, पंजाब धोड़ी, पंजाब चों संगत आई दियां, कठुए दा संगतां औंदियां, जम्मू दा संगतां औंदियां, अखनूरा संगतां औंदियां ते लोक इ'यै आखदे कि वाकया सत्तो आह्ली इक तीर्थ बनी ऐ भाई। फिर सानू खुशी होनी चाहिदी ऐ कि एड्डी एड्डी दूरा आनियै इत्थै आशीर्वाद लैन आवा दे न। तो एह् कुदी बदौलत? सब इस इलाके दी संगतें दी बदौलत महाराज जी। बड़ियां अच्छियां संगतां न एह्। एह् रब पाई दियां न संगतां, भोलियां भालियां, सिद्धियां सादियां। ते माता गी इ'यै लेह् लोक गै पसंद होंदे न। ते दिक्खो, अस करने आं ते साढ़े बार्डर उप्पर माता रानी रक्षा बी करदी ऐ साढ़ी। और मैं इ'यै माता रानी अग्गें प्रार्थना करूं, मां, बढ़ी चढ़ियै इ'नें लोकें उप्पर किरपा करेआं, इ'नेंगी कुसै चीजा दी कमी निं औन देआं। इ'यै लेह् सत्कर्म होंदे रौह्न, इ'यै लेह् भंडारे होंदे रौह्न, इ'यै लेह् सत्संग होंदे रौह्न। तुस दिक्खा दे ओ कुत्थू कठुए सिद्धा संत आवा दे न इत्थै, ते इ'यै तरीफ करियै जंदे न, बड़ियां अच्छियां संगतां न, संत आखियै जंदे न, बड़े सेवादार लोक न। दिक्खो, कम्म तुस करा दे ओ, शोभा बाहर जाइयै थुआड़ी चर्चा होआ दी ऐ। ते महाराज जी, लोक ते प्रयाग जंदे न्हौन, गंगा जमुना सरस्वती दा स्नान करन प्रयाग यूपी बिच, पर मी अज्ज एह् गल्ल आखना कि प्रयाग चलियै सत्तो आह्ली आई ऐ। अज्ज लब्भा दा कि प्रयाग चलियै सत्तो आह्ली आई ऐ, तीर्थ सत्तो आह्ली आई ऐ ना, देवी देवता सत्तो आह्ली आई ऐ ना। तो इस इलाके गी खुशियां होनियां चाहिदियां, इस पंचायत गी खुशियां होनियां चाहिदियां कि एह् जेह्ड़ा तीर्थ ऐ बने दा र'वै और इ'यै लेइयां माता दे झंडे झुलदे रौह्न, माता दी जय जयकार होंदी र'वै ते साढ़ा लोक बी बने ते परलोक बी बने। महाराज जी, हर साल संत, साधु, ब्राह्मण इत्थै औन। अस बार्डर दे लोक दूर ते नेईं जाई सकदे, कम्मे काजे आह्ले लोक आं, मेहनत मजदूरियां करने आह्ले लोक आं, पर एह् खरे माता रानी ने असें गरीबें उप्पर किरपा कीती ऐ महाराज जी। उ'नें सोचेआ कि एह् बेचारे कुत्थै हरिद्वार जाङन, कुत्थै वृंदावन जाङन, कुत्थै कांशी जाङन। माता रानी ने ऐसी किरपा कीती कि वृंदावन, कांशी, हरिद्वार इत्थै लेई आंदा। तो मैं सारी संगत दा बड़ा बड़ा धन्यवाद करंग। बस इ'यां जुड़ी रवा करो भगवान कन्नै, भगवान कन्नै जुड़ना। ते इ'यै लेइयां आरतियां पांदे रवा करो ते मालो माल। इस करियै।